करधन कहाँ पैसा? अरे महिला मन के भारी कंझट है कि नहीं? मोला चाहिए का तो 50 तोला चांदी के करधन, भगवान जाने 1 किलो लटका के घूमत रहिथे भैया, है कि नहीं? हम तो एक एक पाव धर के घूमबो तो गरू लगही, उमन 1-2 किलो के अउ का सांटी उंटी दुनिया भर पहिन के घूमत रहिथे, कान में लगा लिस हे झन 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 बजात रही, है कि नहीं? तो कमर में पहिनथे करधन, ध्यान में रखना हे संगवारी हो। ओकर बाद अउ पूछथे का कि पैर में का पहिनथे भैया बताओ। तो पैर में का का पहिनथे, बहुत अच्छा से तुमन जानत हो। पैरी, आजकल के लड़की मन का पहिनथे, पैरी, पायल, सांटी, है कि नहीं, पैर पट्टी। अउ पहिली के महिला मन पैर में का पहिने, तो पहिली के महिला मन पहिनथे लच्छा, है कि नहीं। गाँव में आज भी देखे हो आप, मोट मोट के लच्छा 1-1 किलो के दुनों गोड़ में ऐसे अने पहिन के घूमथे। तो लच्छा ल कामा पहिनथे, पैर में, ध्यान में रखना हे। ओखर अलावा, लच्छा के अलावा काला पहिनथे भैया, तो ढार, बनी नहीं बनी संगवारी हो, तो लच्छा हो गए, टोड़ा, सॉरी, ढार तो काना पहिनथे, टोड़ा, टोड़ा याद रखना हे, टोड़ा, काला भैया, टोड़ा। तो लच्छा हे, टोड़ा हे, कटहर, अरे दादा, साग भात के बात नहीं करत हो, सब्जी, कटहर सब्जी के बात नहीं करत, कटहर आभूषण छत्तीसगढ़ के बिकट फेमस। अब पूछथे कि ये कटहर ला कामा पहिनथे, तो ध्यान में रखना, गोड़ में पहिनथे, गोड़ में, पैर में कटहर, है कि नहीं? अउ गोड़ के उंगरी में काला पहिनथे, तो बिहाव उहाव होथे, देखबे पैर के उंगली में महिला मन पहिनथे का, बिछिया, चुटकी, कोतरी,